कुसुमाभासं पञ्चमुण्डाधिवासिनीं स्फुरचन्द्रकलारत्नमुकुटं मुण्डमालिनीं त्रिनेत्रां रक्तवसनं पीनन्नतघटस्तनीं पुस्तकं च खमालं च वरं च भयं क्रमात् ददती संस्मरी नित्यमुत्रावण्णमानितं काले रक्तनिर्बुद्धं नपुरं लस्यत्पादं भुजामिष्टदं कञ्चिरात्मदुक्लं हारललितं नीलं तृणोज्ज्वलं शूलाग्रशस्यमण्डितं भुजामुद्रक्तपिनास्तनीम् आवध्यामि तदस्मि रत्नमुकुटं वन्दे महिष्यप्रियं जा चण्डी मधुकैटभादिद्वैतदलनीं जा महिषन्मलिनीं जा धृम्मेखनचण्डमुण्डमथनीं जा रक्तविलासिनीं शक्तिशुम्भनिशुम्भद्वैतदलनीं जा सिद्धिदात्रिपराशदेवी नवकोटिमूर्तिसहितां विश्वेश्वरीं मध्ये सुधां बुधिमुनिमण्डपरत्नवेदी सिंहासनपरिगतं पुरे प्रीतवर्णं पीताम्बरं कनकभूषणमालशोभं दिवि प्रयामि धृतमुद्गर्भैर्यौवनं नमः चण्डिकायै